बड़ी उरे कहानी देखनी वो ठलाली इतना ज्यादा पता लगल कि पर ठुकाना बनी कि ताकत रहलू बोर्ड पर गिरी गैलू रोड पर ताकत रहलू बोर्ड पर गिरी गैलू रोड पर अरे बुझाता टंगरी टूटल बा अरे टूटल बा आई ऐसन ठलाली कैले बारुए दादा बुझाता मुहावा फूटल बा बुझाता मुहावा फूटल बा। अरे कौन चीज का लिमिट होला, लिमिट से जब अधिक होगा तो अच्छा नहीं लगता है। आज चटक कैले बारू ठलाली तनी को जगह नहीं छोड़ले बारू खाली अजबे चटक कैले बारू ठलाली तनी को जगह नहीं छोड़ले बारू खाली ताकत रहलू बोर्ड पर गिरी गैलू रोड पर ताकत रहलू बोर्ड पर गिरी गैलू रोड पर बुझाता टंगरी टूटल बा अरे टूटल बा आई ऐसन ठलाली कैले बारुए दादा बुझाता मुहावा फूटल बा बुझाता मुहावा फूटल बुझाता मुहावा